वा रे वा। बडे अमृतवाणी माईती बोले। हावनी। येर बदला हमारो मंडळ आभारी छ। हा। हमारो कनेती प्रेम देवा, हमारो किशोर भिया। वा। खरोखर संत रामराव महाराज। हावनी। तो बा असो भाव छ वरो। हाव। पहिले कंती जना कंती भजन बोलो छु। वा रे वा। तो खरोखर संत रामराव महाराज येर भजन बोलो छ। हा। अन वो भाव छ। हावनी। जत भाव छ, वत देव छ। देव छ रे। जत भाव छ। हा, वत देव छ। वत देव छ मामा। हाव। तुझ आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलासी। वा रे वा। देव कती छ? हा। अरे हिरण्यकश्यप। हाव। हिरण्यकश्यपेर छोरा भक्त प्रल्हाद। वा, वा। जना। हा। बाबा केलागो, जना हिरण्यकश्यप केलागो, म च केलागो भगवान छु। वा। अन तू काई भगवानेर नाम लीची? हावनी। तार भगवान कत छ? हाव। मार भगवान कती छ केलागो। वा रे वा। ये खांबेम छ काई? हा। हाव केलागो। एम नरसिंह अवतार लेर काम पडो बाबू। वा रे वा। कोनी? हाव। एक मान मर्यादो छ। हाव। हमाल महाराज लोक केना के। हा। खरोखर एक भजने मराठी माई नानक्याचो कीर्तन वावर रेद मामा। वा रे वा। हे तर आळंदीहून आला का जे? वा। हे आळंदीचा आला का जे? हाव। लय अभ्यास झाला का जे आले? हावनी। अन आपले रो, आपले बापू, बापू, काई महाराज छ काई बे वो? वा रे वा। काई भजन छ काई बे वो? हावनी। म्हणजे निंदाबती करेवाळ। वा। करतानी, हा। वो भगवानेन प्रार्थना करेर छ। वा, वा। सेवा भाया तोन संदेश याची जागा दे। हे मोतीवाळा तोन संदेश याची जागा दे। ए रामराया तोन संदेश याची जागा दे। गोरावाळा तोन संदेश याची जागा दे। ओ रामराया तोन संदेश आची जागा दे। पोरावाळा तोन संदेश आची जागा दे। जे हमारी डोकरी याडी आई छ, हावनी। एन आज जागा देस। वा, वा। कोनी मामा? हाव रे। हे खरोखर। हा। सेवा भाया तोन संदेश। हाव। रामराया तोन संदेश। वा रे वा। कोनी? हा। छोडच लगी परदेश याची जागा दे। ए सेवा भाया तोन संदेश याची जागा दे। ओ, खरोखर आज महाशिवरात्री निमित्तेती हावनी। बडे आनंदेती भजनेरो कार्यक्रम वेगो। हा। तो प्रयागराजे सुद्धा हमारो DD YouTube channel वाळो हमारा भिया। वा। खरोखर मामा, हाव। कना किस्मत बदल जाये। वा रे वा। एक माळ वेचेवाळ कुंडी। हावनी। माळ वेचेवाळ कुंडी मोनालिसा। वा, वा। आज मोनालिसार कैक लोक वोत दिवाने फॅन वेगे। हाव रे। आज वन कैक कोटीती पिसा देनागे कुंडीन। हा, देनागे। कुणसो किस्मत कना आये। हा। कना काई आये। वा रे वा। भिया ढोलकी वाळो घायती आजो। हाव। कोनी? कना किस्मत बदल जाये। वा रे वा। कोणचा दिवस येतो, कोण कैसा जाणतो। वा, वा। आज वो मोनालिसान अतरा पिसा देनाके। हावनी। आज वो मोठे मोठे बंगला घर देनाके वोन। हा। माळ वेचेवाळ कुंडी, माळ वेचेवाळ कुंडी। वा रे वा। आज प्रयागराजे में एक नंबर एक कुंडी निकळी। हावनी। आज वरवाळ हिरोनी सारू, कैक कोण हिरो लोक कोण, म्हणजे चाल पिक्चर काढेन करन। वा रे वा। कैक डायरेक्टर आवगे भाऊ। हा। एन किस्मत लागच। हावनी। एन नसीब लागच। हा। कनाई कनाई मनक्या कन बकम पिसा रच। हावनी। कनाई कनाई काईच रेनी। हा, काई रेनी। कनाई कनाई आटानार पुडीन झुरून लागच। वा, वा। कोनी मामा? हाव। करतानी ओ जगद्गुरु सेवालाल महाराज। हा। ई आत्मा तारेकन जगद्गुरु सेवालाल महाराज। वा रे वा। तारेकन आयच। हावनी। एन पुनर्जन्म आजी मानवेर द। वा, वा। करतानी ओ भगवानेन प्रार्थना करेर छ। हा। ओ जगदंबा याडीन प्रार्थना करेर छ। वा। तारे सारू रोव तार बेटा बोडी। वा रे वा। आज बेटा बोडी गणगोत नात्या पोत। हाव। पण रोरे छ। वा। सेवा भाया तोन संदेश याची जागा दे। रामराया तोन संदेश याची जागा दे। करतानी, हा। उ याडी आज सेन छोडतानी चलगी मामा। वा रे वा। कोनी? हा बा। संत रामराव महाराज। हा। आज सेन जाणू लागच। वा रे वा। आज आचे आचे लोक चले गे। हा वा। रावणे सरीक दुर्योधन, दुशासने सरीक, कंसे सरीक चले गे। वा रे वा, चले गे। आपण काई छ? हावनी। स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो रे भिया। स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो। स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो। आयो रे बलाणो आयो रामेरो। स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो। मोती वाळेरो। हाव। आई वाळेरो। हा। 1 मिनिटेरी सवलत दे दा, बेटाती बोलने आऊं छू। ए हा। तेरी सवलत दे दा, बोडीती बोलने आऊं छू। छेनी याडी आब भरोसो छोडन जाऊं छू रे। बलाणो आयो रामेरो, स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो। हो। जना यो येमेनी जायवाळो आत्मा कछ। हा वनी। 1 मिनिटेरी सवलत दे दा, बेटाती बोलने आऊं छू। वा, वा। 1 मिनिटेरी सवलत दे दा, बोडीती बोलने आऊं छू। हा। जना एम कछ। हा। छेनी ये बाई आब भरोसो, छेनी रे भिया आब भरोसो छोडन जाऊं छू रे, बलाणो आयो रामेरो। वा। जना, हा। जीवात्मा कछ। हा। 5 मिनिटेरी सवलत दे दा, गामे माईती बोलने आऊं। ए हा। 5 मिनिटेरी सवलत दे दा, गामे माईती फरने आऊं छू। हा। छेनी ये बाई आब भरोसो छोडन जाऊं छू ए, बलाणो आयो रामेरो। स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो। ओ, 5 मिनिटेरी सवलत दे दा, नायकेती बोलने आऊं छू। वा रे वा। 5 मिनिटेरी सवलत दे दा, कारभारीती बोलने आऊं छू। हा वनी। छेनी रे बाबू, आब भरोसो छोडन जाऊं छू रे, बलाणो आयो रामेरो। वा। आब कलागो। हा। आब चानस छेनी। हा, छेनी। एक वेळा तिकीट जर आपण मानुराती समजलं कारंजा तिकीट काढे, हा। तो कारंजान उतरू लागे। वा रे वा, वा। म्हणजे दापुरिया तिकीट काढे, इंजोरी तिकीट जर काढे, हा, तो वतच उतरू लागे मामा। हा वा। कोनी? हा बरं। आणि स्वर्गेती एक संदेश। हा वा। कोनी? हा बरं। सेवा भाया, हा। एक स्वर्गेती तोन संदेश। वा रे वा। हमारी याडी आईच पुनर्जन्म मानवेर दा। वा। स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो। स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो। 10 मिनिटेरी सवलत दे दा, पोते बोली आऊं छू। हा। मिनिटेरी सवलत दे दा, पोतीती बोलने आऊं छू। छेनी रे बाबू, आब भरोसो छोडन जाऊं छू रे, बलाणो आयो रामेरो। वा, वा, स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो। ओ, 10 मिनिटेरी सवलत दे दा, पोतेती बोलने आऊं छू। वा। 10 मिनिटेरी सवलत दे दा, पोतीती बोलने आऊं छू। वा, वा। छेनी ये याडी आब भरोसो छोडन जाऊं छू रे, बलाणो आयो रामेरो। वा। कोनी? हा। आज चानस छेनी। छेनी रा। आज कतराई जर गणगोत नात्या पोत रोरे हे। हा बरं। दादी दादी केरे हे, नानी नानी केरे हे। हाव। तरी कतराई जरी रोय तो वापस आयवाळ छेनी। वा रे वा, आयनी। कोनी मामा? हा बरं। कतराई जर बुडो मनक्या रो, हा। तो ये दुःख छ। वा रे वा। कतराई जर बुडो मनक्या वेणी। हा वनी। एक आई माझी मायेचा सागर। हा। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार। वा रे वा। मायेचा सागर, जीवनाधार। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार। वा रे वा। एक आधार छ। हा बरं। अरे, याडी जरी तो जे कलूप लगायेर काम छे घरेन। हाव। आज पुरो रखवाळी करच। हाव। आज याडी बाप आधार छ। वा रे वा। महाराज काही पिसा लेनी। वा। लेसाई काही रेनी। वा। चिलकरीन कनाई देनी। मरे ताणू एक एक घंटा ही नी आभो। वा। माशी। हाव। ई जे आवडा चालू छ नी, निरा पिसार भरचे छ भिया। वा रे वा। ई जास्त लेल दोगे, ई जास्त लेल दोगे, म जास्त लेल दोगे, ढोलक्या जास्त लेल दोगे। हाव नी। पिसा, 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 पिसे वेगे लोक। वा, वा। पिसा, पिसा करन पिसे वेगे। हाव। 1 घंटा ही नी, कोई के 100 नोट हेतीन बे। हा। 50 नोट हेतीन कत मेलो बे। वा। अबे मरो जो काही बे पिसा, पिसा करन। हाव नी। ले जाय दोनी, खाय दोनी एकाद दिन। हा। कठीण छ बाबू। वा। कारण मग ढोलकीवाळे अंग दे दे रे, खूप वजारोच भ्याऊ। हा वा। करतानी? हा। स्वर्गेती आयो रे संदेश, बलाणो आयो रामेरो। वा, वा। केरे कर्मेमा काई लखो छ, येन वाचन कुण देखो छ रे। केरे नशिबेमा काई लखो छ, येन वाचन कुण देखो छ रे। ए दशरथ राजार देखो कहाणी। हा। चार बेटा रेताणी मळो कोनी पाणी। हा, हा। सासी आत्मा कथा बाळो। केरे कशिबेमा काई लखो छ। ओ, भाग्येरे कर्मेम काई लको छ। हा। येन वाचन कुण देको छ। वा, वा। दशरथ राजार देखो कहाणी। हाव। चार बेटा रेताणी मळो कोनी पाणी। पाणी। अरे रामेर बाप दशरथ। हावनी। रामेर बाप। हा, दशरथ। कमीच काई? हावा। हॅलो। येन काई हेगो रे बापू। हा। आज वो भगवानेर बापेन जायेर काम पडो। वा, वा। लोक कच बा हनू कु, अरे भगवानेन जायेर काम पडो, भगवानेर। हा, तार मार काई जात। आपण काय तर गौतम भाऊ। हा। अ गौतम भाऊ, आपण काय, आपलं काय? हा। काही नाही। आपलं काहीच नाही। वा। राजा रावणाले जायचं काम पडलं। हाव। अशी राजा रावणेन 100 बाई रक, 100। वा। 100 बाई नात्या पोर 150 मन मालम छे, पण पोथी पुराणे कच बा। वा। म कूचू एक बाईती घबरायचो, 100 बाईती घबराय कोनी काई? वा। मन तो वाटो आदेश लबाडाई बी येऊ माई। हावनी। सोने चांदीर घर रकच काई। वा, वा। सोने चांदीर घर रकच, 100 बाई मळली, 100। हा। 100, एक कोनी सुशे देरी, 100 बाई मळले। 125 पोती पोत। अन 125 पोती पोत, नात्या पोतन, गणगोतन, चांदीरन सोनेर घरदार रकच। वा। अन 33 कोटी देवर घर रकच। हावनी। वर मेळ बेसो कोनी मासी, गौतम भाऊ, होंडा पांडा 2 एकर आपले डेकोरेशन में जमते का बजेट? हावनी। मोठेपणा नाही जमत। हा। महाराज आले गया असला की माया एवढा गया। अरे महाराज बी गया घरी, गयाही घरी। वा। काय काय ढोलकीवाल्याले tick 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 tick, अबे टिक टिक घरी न तूही घरी। वा। काय डग्यावाल्याले टक टक वाल्याले ते डगाई घरी न तूही घरी। वा। यातनी मोठेपणा जमत नाही। हावनी। मोठे लीलतारी खालो शकर, पुन्हा कोनी आव चक्कर। वा, वा। पण भिया लीलता नम्रता रेगी कोनी। हावनी। पेनारे जमानेमा बापेती बेटा डरतो तो, लाजू मरतो तो, आगाऊ खर्चा कोनी करतो तो। वा रे वा। पेनार जमानेमा, हावनी। पेनार जमानेमा बापेती बेटा डरतो तो, लाजू मरतो तो, अगाऊ खर्चा कोनी करतो तो। वा। पेनार जमानेमा सासूती बोडी डरती ती, लाजू मरती ती। पेनार जमाने मा केती मा। मा। अब फुफीन फुफा। वा। फुफीन फुफा। आब तो एक नवीन आवगोच। इंग्लिश याडी। Mummy, mummy. हा। म, मा, मी, मो, माऊ, मो, मा, म्हणजे मामाई ऊ, मामी ऊ, नानी सारी मलक ऊ। वा। ड, डा, डी, डे, डौ, डो, डम, गिल्ली, दांडू, सबन ऊ। कठीण। हा, याडी, याडी शब्द भरण मुंडेती याडी। वा। बाप। हा। म्हणजे शब्द म्हणजे खतराच माझ, याडी बाप बंदच पड गया। हा, आणि? निरा येरे आंग ड डाडी जा डॅडी। वो म मा मॉमच छे, मॉम। वा। म्हणजे कती मॉमच छे। वा रे वा। कठीण छ बाबू। हाव। आयवाळो रे इंग्लिश जमानो, ओमा उभो बी धिंगानो, आयवाळो रे। हाव। निरा इंग्लिश जमानो आय बेरंग। हाव रे। What is your father name, what is your father name, what is your mother name? कळेन कळच, कळेवाळेन कळचू। हा। What is sister name, तोन कळच काय सिस्टर नेम? मन काई कळे, काई कळच? कोण शिकमेलो? कळतो तो रेज तू। हाव। करताने केरे कर्मेम काई लकोच। हाव, वाचन कोण आज वो रामेर बापेन दशरथेन जायेर काम पडो। हाव। आपण काईचा? हाव। हरिचंद राजा तारामती राणी। हाव। दोई वेन डोमा घर भरनाके पाणी। हा, हा, हा। राजा ऊ भिकारी वेगो। केरे कर्मेम काई लको। ओ हो, हरिचंद राजा तारामती राणी। अरे वा। दोई वेन डोमा घर भरनाके पाणी। हा। हरिचंद राजा भिया विश्वामित्रेन सपनेम दान कीधो। वा रे वा। 9 मण सोनो दान करेवाळो हरिचंद राजा। हा। सपनेम, सपनेम। हावनी। विश्वामित्र सपने मांगो कलागो। हाव। शे राजवाडा देनाक मासी, आपण जागता जो दशेक हजार दिने लोकून म कना दिनो करन करतो ना। वा, वा। लगे पलटी मारन लोक, राजा ऊ भिकारी वेगोच। हावनी। वर घरेर वर बाई सुद्धा वर लार। हा। वर घरेर बाई सुद्धा वर लार। हाव। आपण जर कमी ज्यादा वावरा मावरा वाय न पिके नी, तो मग थोडी किती करतो न वाय न। वाय न। तार तू देख, तार तूच कर्ज फेड, साठाप जो विटीर भटेप जो। वा, वा। काही लेणो देणो छे नी। हाव। पण वो हरिचंद राजा घरेर वर घरेर बाई। हाव। शब्द बोली कोनी, हरिचंद राजा निकळो तो यू ओर लार निकळी। वा रे वा। रामेन वनवास र, लक्ष्मणेन वनेन वनवास न र। हावनी। रामेन वनवास र, वा, वा। लक्ष्मणेन वनेन न र, हा, हा। भरत शत्रुघ्न वनेन न र। वा रे वा। पण मारो भाई, मोटो भाई वनेन जारोज कर, हमेन राजवाडेर काही लेणो देणो छे नी। वा, वा। आचे रिजो भाई भाई हापा बधु पुरा नाही। वा। आचे रिजो भाई भाई हापा बधु पुरा नाही। वा, वा। ए रिजो भाई भाई हापा बधु पुरा नाही। ए भाई चावच रामे सरीको। 14 वरस वनवास चलो गो, 14 वरस वनवास चलो गो। 14 वरस वनवास चलो गो। असे रिजो रे भाई भाई आपा। बधु पुरा नाही आजे। वा वा। ए रिजो भाई भाई। जावच रामे सरीको। वा। 14 वरस वनवास चलो गो। वा रे बा। मामा, हा। येन विचारो कोनी। हा, हा। एकांदी बाप जर थोडा नाळे किदो नी, हावनी। मार वावरी दे द, हा। मार घरही दे द, वा रे बा। मन मार जागाही दे द। वा। पण ऊ राम विचारो कोनी। हा, विचारो कोनी। मन मार बाप के नाको म्हणजे वनवास, म्हणजे वनवास, म्हणजे वनवास। हावनी। मन काही घर देणो लेणो देणो छेनी। हा। हानू वन आप जमच काय भाऊ? आप जमेनी। आप जमेनी। हावनी। कोनी? हा। भाई जावच राम लक्ष्मणे नाही। हा। नाम कर गेवो जगे माई। ए नाम कर गेवो जगे माई। नाम कर गेवो जगे माई। असेरी जोरे बाई बाई आपा बदो। पुराना ए आजे। वा वा। हेरी जो बाई बाई आपा बदो पुराना ए। ए, कारे लढाई करो छो भाई भाई। ए हा। एकच खानदान एकच लोई। एकच खानदान एकच लोई। एकच खानदान एकच लोई। नाम रिया जगे माई आपा बदो पुराना ए आजे। वा, वा, वा। हेरी जो बाई बाई आपा बदो पुराना ए। हो, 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 हो। आचेरी जो भाई भाई आपा बदु पुराना ए आजे। कारे लढाई करो छो भाई भाई। वा, वा। एकच खानदान एकच लोई। वा। एके याडीर छा, हावनी। एके बापेर छा, अरे वा। पण लढाई करेर काम छेनी। आहा, पण आपण लढाई करे से भागे नी। कोनी? हावनी। भागे नी। हा, आचेरी जो भाई भाई। हा, आपा बदु पुराना। आपा बदु पुराना। वा, वा। तो खरोखर नाम रिये जगे माई। वा, वा, वा। कोनी? तारो नाम तो आज बकम मोटो दिकारोच मा। कोनी गई? हा, नाम करणो गरजेचं। नामास कीर्तन साधन पायी सोपे, जळतील पापे जन्मांतरी न लागती सायास जावे वनंतरा, सुख येतो घरा नारायण। अतरा भलो कनासी को को। बाबू येर सारू पाठ करू लागच। हावनी। 6 घंटा जर बोलाय नी, हा। वही हातेम लेवनी। हाव। सवार दनभर बोलाय तर वही हातेम लेवनी माशी। हा, कनासी को। ई पाठ करू लागच पहिले। वा रे वा। ई 6 घंटा पहिले पाठ करू लागच। हे 8-15 दन तो शेष पाठ हे घेत नी। जे आप 10वी 12वी जे पेपरचं जे पोट्टर पास वो धडधड लकच माई। हावनी। जे पाठ छेनी वो देखायचं, लिहू राहिले काय? हा। होय, होय, लेका 35 मार्क। वा, वा। जे पोट्टरी मार भेनेवर जे प्रश्न पाठ छ, हावनी। जेर पाठ छ वो लगेच पेपरेम लकच। सोडावच। अन जेर पाठ छेनी वो बल्लई देखच। हा, हा। दुसरे सामू कापी देन रे, कापी देन रे। वा, वा, फटे। कापी वाळ जमेनी। हावनी। आता जेर अभ्यास छ, हा। उ भडभड 100 मार्के 100 लकच। सोडावच। गौतम भाऊ, हा। ज्याचं नाही मग ते पेपर आहे, मन देनी रे, मन देनी रे। हा, हा, देनी। त्याच्यासाठी अभ्यास करा लागते। वा, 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 वा। अभ्यासाशिवाय बजेट नाही। हा, छे रे। अभ्यास पाहिजे ते। हा। मी बा लय काम करतो, लय खंती खोदो, खोदन दकाळू लागत माशी लोकून। वा। म बकम सोयाबीन काढूचू, सोयाबीन काढन दकाळू लाग लोकून। हावनी। म बकम भजन बोलूचू, लोकून बोलन दकाळू लाग। मार मनेती काही जमेनी। म तो खूप बोलूचू भा। अरे वा। अरे लोक केच्या बोलो कर। हावनी। लोक केच्या कामदार छ कर। वा, वा। मार मनेती तो खूप कुछ हा, लोक केच्या पिसा कमान बकम लाय कर। लोक केच्या। हावा। काही फायदो छेनी। हा, छेनी। कटाळ हिशोब हिशोब जना हमार किशोर भिया को कोणतरी को गट छ करन। हा, गट। अशी हमा साम छेनी गट, हमा एवढीच, हमा सामचा गट एवढी छेनी। तो धापन। उंदरेर गट, मिनीर गट, बोकार गट, सारी मलकेर गट। बाई काढली दे गट, खापीन वेगे माशी लठ, अरे वक्ता कटकट, साहेब कच बुवाची सकारामची नाही भेट, तुआ धाकान गेला मानुऱ्याले थेट, आता भेटे काय हो साहेब? वा। वो पिसा आपलेरच माशी। हावनी। मग तो कुछ काढन खाजलो दोज मग काहीच करेनी हो। वा, वा। एक मा घरे शेजारी बाई छ, भाऊसाहेब, साहेब म्हणे मी मरतो बाई भरूही नको न मरूही नको। वा। हा, साहेब, मी मरतोच म्हणे, बाई भरूही नको न मरूही नको। मरूही नको। सुरूच, सुरूच। आदाल काढ दिनी की गट। आता आपल्याला जो पालाच पाडो, कोई केस करेन तर माफो। वा, वा। ते आपल्यालाच आहे। हा, वा। आपले आत्रा येलाच आपले कोई बोलेवाळ छेनी। हा, वा। करता नी? हा। मुळीच नव्हतं रे काना। वा। काना, काना, काना जमना। हा। मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना। हा। तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, हे काना माझ्या मना, हे काना माझ्या मना। घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार। मुरली वाजविती रे वृंदावना, मुरली वाजविती रे वृंदावना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले रे कान्हा, कान्हा माझ्या मना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले। तुझ्यासाठी केली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केली र एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी। मुरली वाजविती रे वृंदावना, मुरली वाजविती कान्हा वृंदावना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, मुरली वाजविती कान्हा वृंदावना, रे कान्हा माझ्या मना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। वा फटेकडी। हा, जे हमार डोकरी याडी छ, नितीन नामदेव पवार, डोकरी याडीर पोतो, ओ पोते सामुदे हमार ये जे गाना बे भजने पर 51 रुपया दिनो, एर बदल हमारो मंडळ आभारी छ। वा। काय कच मामा गवळण? हा, काय कच? ओ भगवानन केरीच, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना। वा। तुझ्यासाठी आले वना। वा। हमेन कला काई है न र। हा, वा। पण तार बासरी वजायो। वा रे वा। कारण हमेन आनंद वेगो। हा। करतानी? हा। तुझ्यासाठी केली र एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, वा, ढोलक्या। तुझ्यासाठी केली र एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी। मुरली वाजविती रे वृंदावना, मुरली वाजविती कान्हा वृंदावना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। मुरली वाजविती कान्हा माझ्या मना। माझ्या मना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। एका जनार्दनी गवळण राधा, शरण आलो तुला मी गोविंदा। वा, वा। एका जनार्दनी गवळण राधा, शरण आलो तुला मी गोविंदा। मुरली वाजविती कान्हा वृंदावना, मुरली वाजविती कृष्णा वृंदावना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। हे मुरली मनोहर रे कान्हा माझ्या मना, मुरली मनोहर रे कान्हा माझ्या मना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना। तुझ्यासाठी आले वना। रे कृष्णा रे। शेचा किशोर भिया। हा टेम जर लेगे नी, हा टेम निरा कांदाती ना आलूती संभारती अद्रकेती बेसेनी। वा। सब चिल्लर चालर केरी केरी मेळ बेसच। वा। तो मेळ बेसच जू। हा वा। तो गवळणो भगवाने प्रार्थना कीधी। वा, वा। कोनी मामा? हा, बरं। करतानी अतराचो जन्म जरी व्यर्थ चलो गो। हा। तो काही फायदो छेनी। छेनी रे। काही अर्थ छ काही? हा, छेनी। करतानी? हा। मुळीच नव्हतं रे कान्हा, वा। माझ्या मना, वा, वा। तुझ्यासाठी आले वना। वा। कोनी? हा, बरं। अरे भागवतेम नाचो, कीर्तनेम नाचो। हा, बरं। आज 15 फेब्रुवारी जयंती माई नाचो। वा। छोरे रतनसिंग राजा छोरी। वा। मीरा, रतनसिंग राजा छोरी मीरा। हा, वा। साधू संते फुगडी रमन करन लोक केवन के तू राजा छी। वा। पण तार छोरी साधू संते फुगडी रमच। वा, वा। आज श्रीकृष्ण भगवान ओन बचायो। हा। भगवान नामेम तल्लीन वेगी। वेगी, वेगी। हमार 80 वर्षे डोकरी मासी डीजे नाची। वा। 11 साल सक लागो पोतेर वायाम नाचले। वा। वो तो काई पोट्टा सभागी छे काई? छेनी रा। धिंगाना, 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 चेंदाना, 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 मारून टाकाना, टाकाना हो। म्हणलं, मारून टाकाना, टाकाना, खुंदाना, खुंदाना, काई काई गरज सगळे वत नाचे। छेनी रा। अरे, बापूर पोतीम नाचो। हाव। रामरायार पालकीम नाचो। वा। एखादी कुणसी भोलेनाथर पालकीम नाचो। वा, वा। वत नाचेनी हो। हा, हा। 80 वर्षे डोकरा वर पोतेर वायाम नाचो। गाना? हा। एका लाख वाक, हाय, हर गार जाबलडेरा, हा। ढेकरो टूट जायनी। एका लाख वाक, हाय, हो। मरीशनी, मरीशनी वत। वा। वत नाचेनी, वो पोतेर वायाम काला कवा काट खाय, गाया, हा। गाना काई सभागी छ काई बी। छेनी रा। गाना अब पोटा, गाना काई सतेर कोनी रे, देव धर्मेर सामेनी। हा, हा। देवे धर्मेर कुछीच गाना सांभळेनी हो। सांभळेनी। जिलेबी बाई, 1.5 कोटी कमाई चवे धवेरन जिलेबी। काई गाना छ काई? हा वनी। जिलेबी बाई 1.5 कोटी कमाई। हा। बेन ई जात बबल्या, बुवा मने माय, वो बबल्या विकतू गीता फुगे, 3 कोटी कमाई साळो बबल्या। वा। लेणो देणो काईच छेनी। हा वर। छ काई बबल्यान काई लेणो देणो? काई लेणो 3 कोटी कमायो। हा। 3 कोटी? तू गोतक महाराज होत हिशोब अरे, गाना मस्त बोलो, गाना सांभळो, ये गाना बंजारा समाजेम आचे आचे गाना निकळे, काई काई खराब निकळेच भिया। हा। काई काई आचे गाना छ। हा वनी। आटी टोपली मा तोन कसे कदी साऊ, आटी टोपली मा तोन कसे कदी साऊ, मन आवडू बनो, मन वेगळी दीवाना होतो लाए राजा, तू माझा मानो, आटी टोपली मा तोन कसे कदी साऊ, आटी टोपली। असे गाना जर काढे तो ठीक छ भिया। हा वनी। गमच आनंदच बंजारा समाजेर गानाच खरं। हा। हे असे जिलेबी बाई, बबल्या, हे काही जमच काही गानाचं काही रे। जमेनी। बेन ई जाजू पाणी पाणी पडो हे जोरदार यंगळ, यंगळ चालगो साळो यंगळ। यंगळ। यंगळेन आई मारेच लोक। वा, वा। सबस्क्राईब करो, YouTube channel subscribe करून हमा जो आता बरका किडनी उंच चलगी मासी एक एवढी डॉक्टर के नाको। हा। लय कल्ला कर मग पैसे उराले डॉक्टर साहेब हो। वा। लय कल्ला करते मरून जाशील मग मेलो तर काय होते? वा, वा। येरी 70 साल बसल्यापेक्षा मला 10-20 40 सालात मेलं नाव तरी होईल माहे। वा, वा। म्हातारपणी हगला ओकला धकला कोणी पोसत नाही म्हणलं। वा। कठीण छ अतरा बोलणं काही सभागी छेनी। हा, बरं। हे किडनी जा अजून 10 रुपया हसाडू लोकून मग। वा। 100 रुपयाला तर किशोर भाई हसाडे डॉक्टर सुई 100। हा वनी। हसलो मासी मोकळाच हसो, बिमारी हो कोनी। हा। काय, काय, मने, मने, ऊ हसो समजेरो ई मा कुचिन हसेवाळो। वा। जे भदभदान हसतो यान खळखळान। वा, ऊ मोकळो। समजेरो आचो छ करन। ऊ गुलचन लुचा अनु करेवाळो। हसेरी काय बदबद हसनी। भगवान, भगवान, भगवान हसेर दिनो, हसेर कटाळो, हसेरो। हा, अरे, मग 10 रुपया मा हसाडोच मासी। वा, वा। 10 रुपया मा हसेरी, हसेती शरीर जे छे काही, डॉक्टर कन जाव सवारी, MBBS, MD कन जाव। मोकळो राहतो। डॉक्टर साहेब हसल्यान काय होते, मग के की खासच आहे। हे पोटी, जे आत्र पोतडी आहे, हे सबन चांगली होते। वा, वा। 10 रुपया फुकट हसीन मग हा, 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 करत होतं। हा, वनी। अरे, हसो, जीवने हसेरच छ। हा। काहीच फायदो छेनी। छेनी। सकाळी? हा, छेनी रा। हिशोब सिरो अतरा जो जन्म जरी व्यर्थ चलगो नी, हा, वनी। तो काही फायदो छेनी भाऊ। वा, वा। कोणी? हा। विषयलार विषय रच। वा। बोलेन जर लगे तो बकम बोलणं वाटच। हा, वनी। 12-1, 1:30 वाजते काही है की छेनी? वा। पिसार काही छेनी? हा, वनी। भाव रकाडो, विश्वास रकाडो। वा। अरे, जत नाचेन चाव, वतन जाव। लाईट लागगो। हा, जत भगवानेर नाम छ। हा, बरं। वत जाव। हा। हमारो भिया सदा बोले और रेगो छ। तो आबे ताणू बोले हम। भीमा नायकेरो सेवालाल। भीमा नायकेरो सेवालाल। दमडी रे तारी पाल। दमडी रे तारी पाल। एक बळा गोरू माई चाल। एक बळा गोरू माई चाल। अरे गोरू रा भेरे दयाल। अरे गोरू रा भेरे दयाल। मंडळी तारी वाट देखो सेवा माया। भजन तारी वाट देखो। करबार पुळी पालकी मा जाय। बळदेर सिंग दोन वे जाय। रपियार 13 सणा वे जाय। रपिया गिलास पाणी वग जाय। आई बोल के गोरे सेवा भाया। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।